नमस्कार, जय जोहार, मैं हरों श्याम पटेल अउ आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल सावधान छत्तीसगढ़। सावधान छत्तीसगढ़ आप मन ला हमेशा सजग सहज बनाए रखे बोलथे और हमेशा बोलत रही। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला ये बताए बर आए हूँ एक ऑडिशन के बारे में। और ऑडिशन होने वाला है महासमुंद में और एकर मुख्य अतिथि के रूप में है सुनील सागर जी, जेन ह प्रेम अमर हे डायरेक्ट करे रहिसे, निर्देशन करे रहिसे। और ये जो ऑडिशन करावत हैं राजेंद्र बालक जी, जेन मन महासमुंद के आसपास से ही हैं और जेन मन ये जो ऑडिशन रखत हैं वो एकदम से निशुल्क है, एकर कोई फीस नहीं है, कोई लागत नहीं है। साथ ही साथ जतका भी ऑडिशन देने वाला हैं, अपन कलाकार भाई मन हैं, बहिनी मन हैं, ओमन के लिए चाय पानी नाश्ता की व्यवस्था किए गए है। साथ ही साथ वहाँ जैसे ड्रेस चेंज करना रहिथे तो ओमन के लिए पर्सनल रूम के भी व्यवस्था किए गए है। महिला मन के लिए अलग, पुरुष मन के लिए अलग। तो जेन मन जैसे अपन जो ड्रेस पहन के जाथा हो आप मन, तो वहाँ ड्रेस चेंज करे के भी आप मन के लिए सुविधा रही। तो दरअसल मोर कहना ये है कि जेन जेन मन निशुल्क ऑडिशन देना चाहत होइहा, वो मन बिल्कुल पहुँचव, काबर कि अभी कुछ दिन पहले और कुछ कुछ ऑडिशन होवत रहिसे, जेन म शुल्क रखे रहिन हे, तो कई लोगन मन मोला कॉल मैसेज करत रहिन कि शुल्क रखे हैं, तेकर सेती हमन नहीं जावत हन। तो ओमन के लिए ये वाला ऑडिशन भी अच्छा चीज़ हरे कि आप मन यहाँ जा सकथव, वहाँ शुल्क की वजह से आप मन नहीं जा सकव, तो यहाँ आप मन अपन जाके अपन टैलेंट, अपन हुनर ला दिखाओ और यहाँ जरूर पहुँचव। अतका मोर ती से गुजारिश है। अब का चीज़ है, का चीज़ नहीं है, ये तो वहाँ जाके पता चलही, वहाँ का व्यवस्था है, का व्यवस्था नहीं है। लेकिन मोर बात होइस ओमन से फोन के द्वारा, तो मैं हा ओमन से बात करेंव, तो ओमन बताइन कि ये सब चीज़ के हमन व्यवस्था करे हन। तो बाकी अब आप मन के ऊपर है, आप मन ला अगर पसंद आवत है तो आप मन जरूर जावा, पसंद नहीं आवत होए तो मत जावा। लेकिन हाँ, आप मन ये वीडियो ला शेयर जरूर कर देवा, ताकि वो लोगन मन ला पता चल जाए जेन मन ऑडिशन देना चाहते हैं, जेन मन अभी तक सावधान छत्तीसगढ़ से नहीं जुड़ सके हैं, तो ओमन तक ये वीडियो ला पहुँचाए के कोशिश करो, ताकि ओमन जाके ऑडिशन दे सकें। जय जोहार।